जय शिव, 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 जय शिव। हे सूर्यदेव महाराज, सबकी भली करिए, सबका भला, अपना भला, अंत भले का भला। हे मेरे परमात्मा, हे मेरे प्रभु, सब पै अपनी दया दृष्टि बनाए राखिए, सुख शांति राखिए, धन के भंडार भरिए। हे मेरे मालिक, सदा सुख राखिए। हो गया भाई तैयार? अरे तन्नै बेरा तो सै यार, घर में सवेरे पहली हो जाऊँ लेट, इब आ जाऊँ बस। के बात है, मैं रोटी कोनी घाली है के वे? देण लाग री रे। के बा माँ? कान पर तै फोन हटेगा जब देखेगा ना रोटियां नै तो। अरे किमे कोनी, मेरी माँ आ गई थी। आ गई थी, विदेश जा रही तेरी माँ। फोन काट पहले। बस लिकड़ लिया मैं। जाऊँ भाई माँ, मैं पहली बार हो रही है। तमनै तो टाइम दिखा कोनी। तो 2 मिनट बैठ के बतलाया भी कर माँ बाप गेल्या। आ गया बस। आ गया बस और चला गया बस। माँ, इब्बे भी उस छोरी तै बात करण लाग रहा था। घर क्यां ताईं जमा ए टाइम कोनी के? बेबे, बेरा तो हमनै भी है, पर जोर तो ना चाल रहा। ये छोरा कौन सी हवा में रह सै? टकराया भी, बोल्या भी कोनी किमे। जो इसी हवा में वा छोरी रखेगी, न्यू रहेगा। खून पी लिए इस रिंगट नै तो। 2 मिनट बैठ के ना बात करण का भी टेम कोन्या उस धोरै। कान कै फोन ला के चल्या जा है अर कान कै फोन ला के आ जा है। बेरा ना रात नै सोवै भी है कि ना सोंता, कान कै फोन नै लाए लाए पड़्या रह है। राम जाणै। सुसरा नू तो देख ले, ब्याह राख्या सै, बहू रही के सोहनी, और के चाहिए था इसनै? बहू कान्ही तो जब देखेगा ना, जब उसनै देखणी होगी, उस तै गला छूटेगा जब बहू नै देखेगा। वो कोनी दिखता उसनै घर में कुछ भी। अरे या तो भरले घरां की छोरी है, जो इब तै चुप खींच रही है ना। इसकी जगह और कोई हो ना, दो तो मारै रैपटे इसकै अर गाल में तमाशा तार के जा है। तू जिद टिकेगा यो, मैं कौन से कुआं में पड़ूं रे? ना बहू तै किमे कह सकता, ना इस तै किमे कहूँ, तो मरण की धमकी दे सै बार बार। देगा, बिगाड़ इतना राख्या है। हाँ, बिगाड़न नै मन्नै इस तै दूध ही प्याई थी, अक ले बिगड़ जा बेटा जा। दूध ही प्याए तै ना बिगड़्या करै बाळक, जब बिगड़्या करै बाळक, जब 50 मांगै अर 100 दे। हाँ, जब काम की कहवै, माँ काम की कहवै अर बाबू नाट ज्या। ठीक है, जब बिगड़्या करै। अरे तभी नोण में कद नाट गया, लग गया आडी बोलने। मैं आडी बोलूँ हूँ, न्यू ऊंचा बोल्या तो के हो जाएगा? वो सुधर जाएगा? हाँ, मन्नै ही बिगाड़ दिया। घर में तू भी रहवै थी, मैं कमा के ल्याऊं कि इसनै संभालूं? छोरी नै संभाल्या करै उसकी माँ, अर बेटे नै संभाल्या करै बाप। हाँ, घर ना रहे तो बाप ही आत्या करा ले। 2 रुपये कमाण तै घर ना चलता, बाळक भी सुधारने पड़ै हैं। तो तू रे बकरिया की बातें लावै सै, संभाल्या कुण तन्नै? तन्नै तो बेरा था किमे बात थी वे। हाँ, तो बात थी तो मेरे कहे तै गला छोड़ देगा? मतलब तो पहला कति साला का सिर पर पाणी डाल लिया ना, जी नू बेरा पाटै घर क्यां नै के होण लाग रह्या घर नै। दिमागदारी तो करै मन्ना, अपनी गलती नै गलती मान्या कर। हाँ, मैं दिमागदारी करूँ, तू तो बहुत बढ़िया काम करण लाग रही सै। मैं तो जिसी सूं उसी ठीक सूं। छोरे के बारे में सोच इब तो तू, यो तेरा के करेगा, नाक कटावैगा, पूंछ कटावैगा तेरी। पागल पुगल लागूं के तन्नै मैं, हैं? खामखाई गोली दे रही। क्यां की गोली दे दी मन्नै? मैं क्या करूँ यार, वो ही मेरे पाछे लाग रहा है, पैंडा ही ना छोड़ता। इब या भी मैं बताऊं के क्यूकर पैंडा छुटवाणा है, हैं? और कौन बतावेगा? मेरे जिम्मे करियो काम है। के करेगा तू? रास्ता तै हटा दूंगा मैं उसनै। हाँ, रहण दे, रहण दे। फिर तू आड़ै जेळ काटदा हांडिए अर मैं तन्नै छुटवांदी हांडे जाऊंगी। ठीक है, रास्ते तै हटा देगा। इब यार, मैं के करूँ, नू बता नै। मेरी बात का तो कोई यकीन ए कोन्या करता। यकीन नाम की भी कोई चीज होया करै, विश्वास होया करै, अर विश्वास का रिश्ता मन्नै दीखै अपणे बीच में रह ही कोन्या रह्या। हाँ, सही कह है। तन्नै मेरे में विश्वास कोनी, इब उसमें विश्वास हो रहा है। ठीक है, आज हमनै डबल क्रॉस करण लाग रहा हो, सही पूछे तो। किसी बात करण लाग रहा है तू? कम तै कम मेरी बात का तो विश्वास कर ले। अरे इसी बात ना है, पसंद मैं भी करूँ हूँ यार तन्नै, पर के करूँ, इसी दलदल में फंस रही हूँ मैं। पैंडा छुटाणा औखा हो रहा है उसतै मन्नै। जब तू 2 रुपये कमांदा हो ना, तो मैं दिन तै पहले लात मार दूँ उसकै। इब न्यू बता नै, तेरा और मेरा खर्चा सारा उड़ै तै आवै है। तू बस उन्नै छोड़ दे, मैं ठाऊंगा तेरा खर्चा सारा। कित तै ठावैगा? हैं? किमे काम धंधा करै है कुछ? कर लूंगा काम मैं। मेरे बर्दाश्त नहीं होण लाग रही है। क्यूकर छोड़ दूँ यार, वो तो मेरे प्यार में जमा पागल हो रहा है। कित्ते कोनी प्यार करदा, कह के देख एक बार उसने, नू कह प्यार करदा तो तेरे घरां के लेके चाल मन्ने। घरां? और जै ले गया तो फिर? अच्छा, किस तरह ले जाएगा तन्ने घरां? लुगाई बैठी अगला ही घरां, अर माँ बाप रहे। हाँ, बात तो ठीक कहवै है। इब जाते उस तै न्यूए कहूँगी, चाहे तो घरां ले चाल, ना भूल जा म्हारे बीच में कोई रिश्ता था। अर देख लिए, घरां ले जाने की बात अड़ान दे, नाट जाएगा। हाँ, सही बताया, मेरा भी पेंडा छूट जाएगा। इससे बढ़िया कोई मौका नहीं तेरा पेंडा छुटाण ने। ठीक है। ए, मेरे पाछे पाछे मत आ यार, जा ने तू। सुन तो लिया कर मेरी भी। सुन राखी है मन्ने। पाँ टूट लिए कती चाल चाल के ने। अरे पाँ तो दुखाएंगे। ये छोरी का सासरा का अड्डा है दूर सै यो। और वो छोरे ने बोल ल्याते, सुरेंद्र ने, पर क्या ने? अरे कॉलेज में जा सै, नू लेता टेम कोन्या। और छोरी का ये फोन आ गया, के करां, रोवै थी बेचारी। और जदे तो भाजे आए सां। भाजे आया, बेरा ही नहीं के बात हो रही होगी। किमे बात कोनी। ले, घर तो आ गया। हाँ, ले आ गया, ले घर भी। आजकल आप वीडियो तो सारी देख लो हो, पर चैनल ने सब्सक्राइब कोनी करदे। नीचे यो काला काला बटन का निशान आ रहा है, इसने दबा दो। चैनल सब्सक्राइब हो जाएगा। करोगे ना? रीना ए। रीना। अच्छा, आड़े थे। राम राम जी। ओ, राम राम चौधरी साहब, आ जाओ। ओहो। राम राम जी। राम जी। अच्छा, अच्छा। ओहो, राम राम जी, राम राम जी, राम। ठीक सोगी? ठीक सै रीना? आप ठीक हो? राम राम। हाँ, मैं भी ठीक हूँ। राम राम माँ। राम राम बेटी, ठीक सोगी? बैठ जाओ, आप भी बैठ जाओ। कोई बात नहीं बेटा। और सुनाओ चौधरी साहब, ठीक ठाक? बस ठीक ठाक तो ले सां। के बात होगी जी? पां तळै धरती लिकड़ गई। छोरी का फोन गया, छोरी रोवै थी, जिब्बे भागणा पड़्या मन्ने तो। जी, म्हारी छोरी तै कोई गलती होई हो, समझा दो, बुझा दो, फिर नू रो के फोन घर ने जावै ने, जी दुखी म्हारा भी होवै है। जी, थारी छोरी की कोई गलती कोन्या, गलती तो या है ना, म्हारे छोरे में है। ना जी, किसी बात करो चौधरण, गलती मेरी बेटी पै होई होगी कोई, और आप तो घर के बड्डे हो, माफ कर दियो जी। कुछ कोनी होया बाबू, छोटी मोटी कहा सुनी तो घर। बस रीना, कितनी झूठ बोलेगी, कितना दबाओगी बात ने? तो माँ। हद होया करे बात दबाण की। तो बेटे, बता सारी बात। आज नहीं तो तड़के बेरा तो पाटेगा। तो बाबू मेरे मैं बताऊंगी जी सारी बात। के के हो रहा है? मेरा छोरा किसे और छोरी के चक्करां में है। और हमने भतेरा समझा लिया और म्हारी बात कोनी मानता। रीना ने कोनी भा दे रहा वो, ना उसने देखना पसंद कर रहा। कोई गलती ना है जी म्हारी बहू की, गलती सारी मेरे छोरे की है। और या बात हम लकोणा कोना चाहते। माँ बाप पर के बीतता है, म्हारे तै फालतू ना जाणै कोई भी। चौधरी साहब, मैं तो शर्मिंदा हो रहा हूँ खुद इतना। और के कर्म कर राखे थे हमने जो इसी बहू मिली सै, इतना इस पर पहाड़ टूट रहा है, फिर भी बताण तै नाटण लाग रही है। अर म्हारे ती तो छोड़ो, और बात थारे ती भी ना बताई। अरे बेटी तो अपनी माँ ती सारी बात बता दे खुल के। चौधरी साहब, फिर मेरी बेटी का के कसूर है, आप नू बताओ, आप अपने बालक ने समझाओ। के बात सै? करो चौधरी साहब, हमने के समझाया भी ना। वो पटड़ी तै इसा उतर गया, वो मन्ने लागे लैन पावे कोन्या। किमे घणी वो करां सां, तो एक रिंगट सै, बार बार मरण की धमकी, मर जाऊंगा, मर जाऊंगा। म्हारे आगे तो वा हो रही चौधरी साहब, बहू कान्ही देखूं हूँ, तो खाई दिखे, अर छोरे कान्या देखूं तो कुआ दिखे। पड़ूं तो पड़ूं कित, जान मरण में तो म्हारी भी आ रही है, जिस ढाल थारी आ रही। फिर वो तो गलती करे जागा और मरण की धमकी दिए जावगा। इस बीच में तो म्हारी छोरी फिसलेगी जी। तो बेटी। इनकी भी तो कोई गलती कोनी ना, ये कोई कसर कोन छोड़दे उस ती किमे कहण में। पर ये तो मेरे कर्म हैं जो जीवन साथी का साथ मन्ने अच्छे तरियां नहीं मिल रहा, इनमें इनकी के गलती है? चौधरण, आप नू बताओ, मेरी बेटी कुकर होगी आड़े घूट घूट के, मेरा भी तो राह घालो किमे। चौधरी साहब, मेरे तो एक दिमाग में बात आवे है, अपनी छोरी ने ले जा। क्यूकर रहेगी? सहारा तो हो कोई बालक ने। इब हम हाँ, हम बेचारी ने के सहारा देंगे? बस सिर पै हाथ धर सकां हाँ। माँ, किसी बात करण लाग रही है, कित जाऊंगी मैं? कड़े लेके जाएंगे मेरे माँ बाबू? और जब ले भी गए तो गाम राम ने के जवाब देंगे? क्यों बिठा राखी है छोरी घरां? कम तै कम अपने ठौड़ ठिकाणे पे तो सूं मैं, कोई सवाल जवाब करणिया तो कोनी मेरे तै। तो ठीक है बेटा तेरी माँ, हम भी किस उसते राखां, तन्ने की ढाल देख ल्यूं मैं घुट घुट के मरती ने। तो बाबू, मन्ने कोई दिक्कत कोनी, मैं नहीं चाहती मेरी वजह तै मेरे माँ बाप खातर सवाल खड़े होवे और जिनके जवाब इन धोरै पावे कोनी। मैं ठीक हूँ अड़े। चौधरी साहब, हाथ जोड़ के विनती सै, आप अपने बेटे ने एक बार समझा के देख ल्यो, के बेरा सुधर जा, मेरी बेटी की जिंदगी बन जाएगी, नहीं तो मेरी बेटी बर्बाद हो जाएगी, हम भी बर्बाद हो जावांगे। ठीक सै चौधरी साहब। तेरे खातर आ रहा हूँ मैं उरे। बोल ले किमे तू। के बोलूं? बता के बोलूं? अरे ना, मन्ने एक बात बता, मैं के लागू हूँ तेरी? किसी बावली बात करण लाग रही मंजू, जो किमे है तू है मेरे खातर। ये तो बस कहण कहण की बात सै। बेरा है मन्ने किसा प्यार करे है तू मेरे ती। मैं देख, पहले भी तेरे तै नू ए समझाया करता, यार तेरे तै बढ़ के कोई कोनी मेरे खातर। अच्छा, मेरे तै बढ़ के कोई ना ने, जो मैं कहूंगी वो काम कर देगा? यार इसी बात करे है, आज तक मैंने तेरी कोई बात नाटी है के, नू बता। ना नाटी ना, और प्यार करे है तो ले चल ना अपने घरां, बाट क्यां की है फिर? तेरे तै सारी बात तो बता राखी है मंजू मैंने। अगर हाँ यार, हाँ, हाँ, फिर नू कह दे ना, दोनों हाथां में लाडू राखणे हैं। अरे दोनों हाथां में लाडू राखणे की बात कोनी यार, तन्ने बेरा आच्छी तरियां, उसने मेरे माँ बाबू अपने मुट्ठी में ले राखे हैं। मेरे माँ बाप उसने काढ दे कोन्या यार। कोई किसे ने ना मुट्ठी में ले राख्या, तेरा जी ना करता, तू ना उसने छोड़ना चाहता ना मन्ने। देख मंजू, बावली बात तो करे ना, तन्ने आच्छी तरियां बेरा है, जद तै तू मेरी जिंदगी में आई है ना, उसके गेल मेरा कोई रिश्ता कोन्या। मन्ने के बेरा, मैं के देखण जाऊँ हूँ, रिश्ता है कि ना है। अर तन्ने दिक्कत के है घरां ले जाण तै? दिक्कत मन्ने कोनी यार, दिक्कत तन्ने नी हो जा, इस बात खातर कोनी लेके जांदा। तन्ने बेरा है ना, जब मैं तन्ने लेके जाऊंगा, मेरे माँ बाबू के बेरा तन्ने के बोल देंगे यार, फिर मेरे पर ना सुनी जाएगी। अच्छा, तेरे माँ बाबू कह देंगे तो वा तो तेरे पे देखी नी जा, ज्यूकर तेरे पे ना देखी जा ना, न्यूए मेरे पे ना देखी जांदे तो हम कट्ठे रहंदे। इब न्यू कर, तू उससे तो सार लिए, मेरे धोरै फोन करने की जरूरत नहीं है इब। न्यू देख दी, आंख्यां माखी ना खाई जा मेरे। मंजू, मेरी बात सुन, जब तू मेरे साथ है ना, तो इस पूरी दुनिया तै लड़ जाऊंगा मैं। बेरा ना, ये बातें झूठी लागण लागी मन्ने। झूठी लागण लागी ना, तो मैं साबित कर दूंगा। कल मैं लेके जाऊंगा तन्ने म्हारे घर के ऐसे में, और सबके आंख्यां में आंख घाल के बोलूंगा कि मैं मंजू गेल रहूंगा। ठीक सै? फिर चाहे किमे हो। ठीक सै। ये छोड़न छाड़न की बात मत करा कर यार। ये तड़का भी लोवै है, रात रात है बीच को, कदे तड़का फिर टाल दे। चल आ जा, 24 घंटे गर्म होई रहेगी। तन्ने आइसक्रीम खवा के लाऊंगा, थोड़ी बहुत ठंडक पड़ेगी। चल आ जा, बैठ। गर्म होने के काम कौन करे है? खुद की गलती देखे कोनी ने। कल ने पक्का लेके चलोगा नी मेरे ने? कंधे तो इब्बे ले चलूं। तू औरां की टेंशन क्यों लेण लाग रही है, जद मैं कहण लाग रहा हूँ, मैं हूँ तेरे गेल। बस फिर। हाँ भाई। हाँ, तो मैं बता दी अंदर तै, देख, जब मैं तेरे गेला खड़ा हूँ ना, तो किसे तै डरण की जरूरत ना है तन्नै। अरे मैं भी खड़ा हूँ भाई उरे, बात करण आया सूं। ना काटै फोन नै। हाँ, ठीक सै तो फिर। कहे बा कह ले। हाँ, माँ बाबू आए हैं, करूँ तेरे धोरै। भाई, के करेगा? ये बहू के माँ बाबू आए थे, ले जाण की कहे इसने। बोल, के करणा है? अरे बेशरम तो बहुत देखे, फिर तेरे तै तलै तलै। माँ बाप तेरे धोरै खड़े, अर तू इब भी उसे तै बात करण लाग रह्या है। तू कुएं जोहड़ में डूब मर, शर्म आंदी हो थोड़ी बहुत। ये मेरे गेला क्यों पड़ रहे हो बाबू तम? रोज का काम हो रहा है थारा, एक बार नहीं 10 बार बता दी मैंने। कोनी रहना भाई मैं उसके गेला। आए थे उसके घर के तो घाल दे उसने, मन्नै कही के उन्हें राख लो। क्यों भाई, वा तेरी गेल्या एक साल रही, बहुत खुशी खुशी रह था, के अच्छाई थी उसमें? अर ईब तोड़ के बगाण लाग रह्या, ईब कुण सी बुराई आगी उसमें? तन्नै वा अच्छी लागै है, अपणी बीरबानी अच्छी कोना लागती। रै एक बार आंख्यां नै खोल कर गौर तै देख उसनै। देख राखी माँ, उसमें कोई अच्छाई कोनी थी पहले भी, अर ना है ईब। थारी खुशी खातर राख रह्या था, अर ना मैं उसनै लेके आया। पहले भी तम न्यू ए लाग रहे थे, लिया बेटा। खुशी का आग रखे, या खुशी हो के? के राख रह्या भाई तू उसका? अच्छा। हैं? तू तो हमनै फद्दू बणा रह्या है। फद्दू बणा रह्या हूँ मैं? या तो भला घर की बेटी सै, ना साबत कुणबा जेळ में पां मारेगा। तो करवा दो बाबू, जेळ करवा दो, न्यू भी जेळ हो रही है मेरी तो। ना मानै, चाहे किम्मे कह ले। तम अपणी अपणी खुशी देखण लाग रहे हो, माँ थारी तो सारी उम्र जा ली, मेरे बारे में भी सोच लो। या बात एक साल पहले सोचै। तो इब एक के साल होया, माँ इसनै टपा दो, जो मन्नै देख राखी है ना, इस तै लाख गुणा कुत्ता बिल्ली कोन्या या। हाँ। अक जी करा घर में लिया और जी करा टपा दो। इंसान है, दिल है उसकै, और वो रोवै है। और न्यू कह्या करै, जिसका दिल रोवै ना, बद्दुआ बहुत भूंडी लिकड़्या करै, फिर चाहे अपणा बाळक हो और चाहे फिर अपणा खसम हो। तो बढ़िया है भाई माँ, मेरे खातर तो बद्दुआ ही लिकड़ेगी थारे मुंह में तै। जो दुआ लिकड़ै ना, उसनै देख ले करण सिंह का छोरा नै। बहू घटिया आई, उसनै पसंद नहीं आई, उसके माँ बाबू नै 2 मिनट में तलाक करवा दिया, घर नै बिठा दी और दोबारा ब्याह करवा दिया। ये बढ़िया तरियां तै रहण लाग रहे हैं ना। अरे तम इन चीजां की रीस ना करो। उस बहू की कह के, वा बहू भी गलत थी, वा किस और गेल्या थी। अरे तेरी इसी तो कोन्या कम तै कम है, हैं? हाँ, तमने गारंटी ले राखी है। हाँ, ले राखी छाती ठोक के। तेरे पे कोन्या गारंटी, और उसकी सै। आदमी का न्यू बेरा हाँ। है, किसा किसा ना सै। ना कहो माँ इन्नै किम्मे भी। ठीक है, जिसकी गेल्या भी रहणा है ना आपनै, रह लो। मैं भी ना जाऊँ यो घर छोड़ के, आड़े रहूंगी। लो कर लो बात, सारी दिक्कत थारै हो रही है। जद वा कहण लाग रही कोई दिक्कत कोनी, क्यां खातर मेरे गेला पड़े रहो भाई माँ रोज की रोज। इस बरगी सीळी लुगाई कोन्या, और तेरे बरगा गिरया होड़ा आदमी कोन्या। भाई माँ सीळी लुगाई कोन्या, ओटणिया कोनी ना कोई। इसनै ओटणिया कोन्या। हाँ। या बात तेरे मुंह तै अच्छी कोनी लागती। इब तेरा वा चकाचौंध चढ़ रही है। जितने मन की आँख खोल के इसनै देखेगा ना, इस बरगी बीरबानी तन्नै धरती पर नहीं पावेगी। एक काम कर। रोवेगा आंख्यां में घुस्से मार मार के। एक काम कर ले भाई, म्हारे तै गोली ल्या दे तीनूं तै। अरे रोज मरां हाँ घुट घुट के, उस तै अच्छा एक के बार में तो बाबू तीनूं क्यां खातर खाओ, मन्नै मारण लाग रहे हो धक्का तै, मैं खा ल्यूँ हूँ, तम तो जी लोगे कम तै कम, कर रहे बकवास। गोली ए खाओगे बेटा, और करो भी के गे? माँ, मत कहो ना कुछ भी, करण दो जो ठीक लागै है। मैं भी तो देखूं कितना साथ निभाओगी वा। तू बावळा बेटा, कौन सी माटी की बण रही है तू? मन्नै नू तो बता दो, एक म्यान में दो तलवार कदे खट्टे आवैं सैं के? अरे रीना, मैं तो एक बात कहूँ बेटी, इतना भी सीळा ना बणो अक पाणी सिर के ऊपर तै उतर जा। माँ, दो परिवारां की इज्जत दिखण लाग रही है मन्नै, अर जब मैं आड़ै तै चली गई ना, दोनों परिवारां की इज्जत पे सवाल खड़े हो जाएंगे। मैं ऐसा कुछ नहीं चाहती। कौन सी इज्जत की बात करे है बेटा? ढोल ढक रहे ना बाबू, इन्हें ढके ढकाए रहण दो, उछालो मत ना। ले, समझा लिया, बेटा भी और बहू भी। रीना। हाँ माँ। क्यों सूरज नै लोटा देण लाग रही बेटी? हैं? बरती थी माँ मैं आज। किसके नाम का? उसके नाम का के, जिसनै तेरी कदर है कोन्या? ए बावली बेटी, क्यों भूखी मरै है? जा, खा ले रोटी। ना माँ, मैं रोटी ना खाऊं। मन्नै उस ऊपर आले पे पूरा भरोसा है। जद आज ताईं मन्ने किसे की गेल्या कुछ गलत नहीं करया, तो वो मेरी गेल्या गलत क्यूकर होण देगा? बहम है तेरे, अर बहम की कोई दवाई ना होया करे। बहम दिमाग में तै काढ़या जाया करे। माँ, तू चिंता ना करे, तू देखिए, एक दिन सब ठीक हो जाएगा। तू भी भरोसा रख मेरी ढाळ उस ऊपर आले पे। शर्मावै क्यों है? आजा। कर दिया ना जो चाहवै था वो, मिल गई शांति? अक और भी बाकी रह रहा किमे? रह रहा हो तो कसर कर ले पूरी। तेरा पेटा भर ले माँ, जो भी किमे कहना है, ईब कह ले, काल पाछे मैं नहीं सुणूंगा थारी। काल ताईं तन्ने रहण कुण देगा, भीतर कुण बाड़ेगा? तू अपना ही राह नाप। कोई बात ना भाई माँ, मन्ने बेरा था थारी ये बात पाऊंगी। म्हारी ये बात पाऊंगी, तू तेरे कान्या देख, कोन्या देखता तन्ने करया के है यो? बाबू, सही करण लाग रहा हूँ मैं। के सही करण लाग रहा है? इसकै तो शर्म लाज सै कोनी किमे, इन्हें दिखण लाग रहा सब किमे साफ साफ। इसकै कोन्या, तेरे कोन्या? हैं? तेरे बहू होण ते सुहाण ते, अर तू इस रांडी ने ठा ल्याया। माँ, जबान संभाल के बात कर, रांडी रुंडी कहने की नहीं है। आंगली ना दिखा दिए मेरे कान्या, ना या आंगली तोड़ कर तेरी गुद्दी में ला दूंगी, समझ गया ना? देख लिया इब, न्यूए लाग रही थी तेरे घर ने ले चाल, घर ने जाके देखूंगी, तेरे माँ बाप ने मना लूंगी। अरे तू तो डूब रहा था, तेरे तो बाद या डूबगी, तन्ने शर्म कोनी आई? मैं हंसता खेलता परिवार ने उजाड़न लाग रही। प्यार करना कोई जुर्म है के? हाँ, जुर्म है। बिना ब्याहे प्यार करे है। यो है प्यार सै? पूरी दुनिया में तन्ने यो छोरा पाया के? अरे तन्ने न्यू बेरा होगा कि इसका ब्याह हो रहा है, तो क्यों किसे घर उजाड़ती हांडै है तू? माँ, सारी बात है बेरा इसने, our new बेरा है, तो हमने करवाया ब्याह, मन्ने कोनी पसंद या। हाँ तो, हमने या पसंद कोन्या। तो ना हमने तो अपनी पसंद है। तो थारी ने तम राखो, मेरी ने मैं राखूंगा। हाँ, तो लिकड़ नाड़े तै। क्यों लिकड़ तै? क्या तै? मांगे के है तू इस घर में? तेरा नाम करवा रख्या के? जमीन तरवा रखी है। अरे बढ़िया है, राखो अपना घर ने तुम। हाँ, हाँ, चवन्नी का साझा कोन्या करां, कदे और चक्करां में आओ, कमाइए अर खाइए, 1 रुपया ना दूं। हाँ तो ठीक सै, राखो तुम इसने। हाँ, रखांगे। तुम किसी और की औलाद खातर खुद की औलाद के लात मारण लाग रहे हो। अरे तू औलाद की बात करे है, मर जा किते कुआ जोहड़ मिल जा तो, जै इसकी औलाद हो ना, मैं भगवान तै हाथ जोड़ूं, किसे तो औलाद मत दिए इसी, जो अपने माँ बाप की इज्जत नहीं जानता हो, अपने ससुरालिया की इज्जत नहीं जानता हो, कुटुंब कबीले की इज्जत नहीं जानता हो। अरे म्हारे खातर तो उस दिन मर गया था जिस दिन हमने न्यू बेरा पट्या अक तू किसे और छोरी के चक्करां में है, अपनी बहू ने छोड़ के। बहुत बढ़िया करया रीना तने, मेरे माँ बाबू मेरे खिलाफ कर दिए तने। ये जीवन साथी बन के दिखावै थी के तू? तू बण्या, तू बण्या के? अपने आपे में झांक। तो मैं इस तरह का बनना भी कोनी मन्ने। अरे तन्ने न्यू बेरा है जीवन साथी चीज के हो सै, उसका मतलब भी बेरा सै तन्ने? देख लिया बाबू, के हो जीवन साथी, दोनों के दोनों मेरे खिलाफ बोलण लाग रहे हो। हाँ तो? हाँ। पढ़ रख्या होगा किताबां में जीवन साथी, अमल कोन्या करया। ठा अपना बैग अर धर इसके सिर पे अर ले जा जड़ै ले जाणा चाहवै है या। छोड़ ना मुकेश, मैं चली जाऊंगी, जब मेरे तो इतनी दिक्कत है तो। आवे क्यों थी? माँ, मैं लेके आया हूँ और मैं राखूंगा इसने। क्यां खातर चली जाएगी तू? राखेगा ना तो मेरी सुण ले, इस घर में कोई जगह नहीं। जै इसने राखे सै तो इसके साथ मेरे ओड़ तै गू खा, कित्ते मरता के। हाँ, तो ठीक सै। माँ, मैं कित जाऊंगा मुकेश, ऐसी बात करण लाग रहा। और के खावांगे? अरे मैं हूँ ना, काम धंधा करण लाग रहा हूँ। गोबर खाइए। अपने पायां पे खड़ा हूँ मैं, इनकी रोटी अब ना पलता। चल। जा देख ले, रोक ले ना माँ। ये चले गए तो मेरा क्या वजूद रह जाएगा इस घर में? मेरी बात सुन रीना, चालते नहीं रोके जाया करते, बैठे ओड़ ने डाट सके है, जांते ने नहीं। यो आज ना करेगा, तड़कै करेगा या हरकत। और मन्ने एक बात कही थी तेरे ताईं, के तो अपने मन ने करड़ा कर ले, अर ना तो अपने घरां चली जा। देख लिया, या औलाद हो है। आज तो अपनी कोख पे भी शर्म आण लाग गई। इसी औलाद खातर चक्कर काट्या करते मंदिरां में, म्हारी झोली में घाल दे औलाद, या घाली। अरे जो किसी के प्रेम ने ना समझ सकता, वो किसी की जज्बात ने के समझेगा? पर मैं आज एक माँ होकर बद्दुआ दूँ हूँ, जिंदगी में कदी सुख नहीं पाओगा बेटा। एक औरत की आत्मा दुखाई है तन्ने। जा बहू ने संभाल ले। सुनो हो के? सुनो हो के? सुनो है क्यां तै खड़े हो के? के बात होगी? रोण क्यां तै लाग रहे हो? के बताऊं स्याणी, अभी कित्ते के भी ना रहे। इसी तो भगवान किसे भी ना करे, अपणा में कर दी। बातां ने गोल गोल क्यां तै घुमाण लाग रहे सो, कुछ बताओगे भी? बटे उसने घर छोड़ के चल्या गया और एक किसे ने लेके गया। हैं? हाँ। या के बणी छोरी में? म्हारी छोरी पे तो पहले दुखां का पहाड़ टूट रह्या था। अर इब या कहाणी, क्यूकर जीवेगी वा? और मैं तो कहूँ था मेरी बेटी ने, बेटी, मैं आऊँ सूं तने लेण। न्यू बोली, बाबू बेशक आ जा, मैं तेरे गेली चालूं कोन्या। डोली में आई थी मैं, इस घर तै अर्थी उठेगी, अर्थी। उस छोरी ने या बात क्यां तै कोनी समझ में आती? डोली तै लेकर अर्थी तक का सफर कितना लंबा होवे सै, किस तरियां पूरा करेगी वा? बेरा कोन्या, वा छोरी किस माटी की बण रही सै। एक काम करो, चलो, गेल्यां चलूंगी मैं आपके, छोरी ने ले आवांगे। तू के करेगी जाके? एक बार मैं जा आऊं सूं। हैं? आप अकेले जाओगे, फेर नाट जेगी वा आण तै। उस बावली ने कोनी बेरा के दुनियादारी होवे सै। मैं चालूंगी गेल्यां। इसी इसी भगवान क्यों परीक्षा ले सै गरीब आदमियां की? के बिगाड़्या था हमने किसे का? मेरी बेटी ने ये दिन देखणे पड़े, हमने देखणे पड़े। आ जा बाहर, के देखण लाग रह्या है? बात करण ती बुलाया था मन्ने। वाह, बहुत बढ़िया है। पूरा घर बसाण की तैयारी में है। नया बेड, 9 इंची गद्दा है, कूलर, नई प्रेस है। पागल है के, किसी बात कर रह्या है? इब माँ बाबू ने काढ दिया वो घर ने, इब सामान तो ल्याणा ही पड़ेगा। पागल तो सूं ही, अर तू बणाण लाग रही है, पर इतना भी कोनी। साफ साफ दिखे मन्ने तेरा यो दोगला चेहरा। घर बसाण आला मिल गया तन्ने इब। मेरा बारा में क्यां ने सोचे थी तू? अरे, इसा कुछ ना है जो तू सोचण लाग रह्या है। तो और किसा है? तू बता दे। तू मेरी बात ने समझण की कोशिश क्यां तै ना कर रह्या? अर जै इसी बात होंदी तो मैं तन्ने घर थोड़ी ना बताऊं। और कितने दिन हो लिए तू मेरे धोरै आण लाग रह्या है और मिलण लाग रह्या है, कोई दिक्कत होई के आज ती? छोड़ दे यार दोगली फितरत है, दोनों हाथां में लाडू ले काम कोन चाले। यार, दोनों हाथां में लाडू ना है मेरे, कहण लाग रही हूँ ना, प्यार मैं बस तेरे तै करूँ हूँ। और देख, रुक्के ना मार आड़ै, कोई अड़ोसी पड़ोसी सुण लेगा। हाँ, तो सुणन दे ने, लोगां ने भी बेरा पाटा तू के करी है मेरे गेल्ले। यार, गरम ना होवे और थोड़ा टाइम दे मन्ने, जुकर तू कहा था नी, फिर उसने इस रास्ते तै हटा देंगे, फिर ना तन्ने कोई दिक्कत हो और ना मन्ने। अर इब ताता कुटण तै है ना, दोनों फंसांगे आपां। अरे बेगैरत औरत, कितना टाइम दूं तन्ने, हैं? बैठ जा। जो टाइम दे देगे तो तन्ने आड़ दी आली तू उसका गेल्ले। फिर के करूं मैं? ना मिल रहा सही मौका, सही मौका मिलते ही मैं आप बता दूंगी तन्ने। बात सुन ले, मन्ने जै किते फंस गया ना, साला ना जान तै मारूंगा उसने। ना, ना, यो एक काम मत कर दिए, तन्ने बेरा नी वो मेरे गेल रहवे है, किमे होगी ना, आड़े सीधम सीधा मेरा नाम आओगा। और फिर डिटेल कढवाण दे, गेले तू फंसेगा कसम है। अगर तन्ने रास्ते ही तै हटाणा है ना, तो बाहर देख इसा मौका, किते एक्सीडेंट करवा दे, बाइक पे आवे है सुबेरे शाम। बात तो ठीक है। सांप भी मर जाएगा अर लाठी भी ना टूटेगी, और अपना काम भी हो जाएगा, अपना नाम भी ना आवेगा। इसा कुछ करांगे, टेंशन ना मानना। बस तू तैयार रह, मैं तन्ने और नहीं छोड़ सकता यार। मैं तैयार हूँ हरीश, मैं पहले भी तैयार थी, पर के करूँ, इब तन्ने अच्छी ढाल दिखण लाग रहा है नी, मैं भी मजबूरी में फंस रही हूँ। असल तेरी तो के गलती है, मेरी ये चाल मेरे ऊपर उल्टी पड़ गई। जब मैं तन्ने ना यो तरीका बताऊँ इसका घरां जाण आला। बस, बस, इब अपने आप ने दोष मत ना देवे। और चल, कुछ खा पी ले, मन्ने बेरा न्यू का न्यू आ रहा होगा घर तै। इब लेट कोनी होंदा के तन्ने? रोटी भी खा ली, जा इब। तो यार, तेरे छोड़ के जाण ने जी ना करता मेरा तो। इब काम तो करना पड़ेगा, बात बात थोड़ी ना पेट भरेगा। एक बात बताऊँ, सही मन्ने लागे कोन था कि घर परिवार ने छोड़ के ने तेरे गेला मैं इतना खुश रह पाऊंगा। पर देख, किसी ने सही ए कही है कि भाई साथ निभाणिया अगर सही हो ना, तो मुसीबत चाहे कितनी बड़ी हो, वो आराम तै टल जाया करे। और वो ए काम अपने गेल होया है। तो फिर तू न्यू बता ना, अपने प्यार खातर तू घरक्यां के स्यामी हो लिया, तो मैं तन्ने छोड़ के कित जाऊंगी? तेरी ए गेल रहना है, चाहे दुख में कटो अर चाहे सुख में कटो। Our new तो मन्ने बेरा है, दुखी तो तू मन्ने रहणे कोन्या देवे। पर हाँ, थारे घरक्यां खातर इतनी बात जरूर कहूँगी, जो उनने करया है ना, बहुत गलत करया है। घरक्यां का इकलौता था तू, अर फिर भी उस लुगाई खातर तू बेदखल कर दिया उनने। आच्छी नहीं करी। देखिए, एक दिन उनके जरूर आगे आवेगी। यार, तू क्यों उनकी बातां ठा के ल्या रही है? मैं कहूँ था ना, उनकी बात तेरे भीतर में लागेंगी, जिद्दे मुड़े लेके कोन जाऊँ था। आज तक नहीं बोली है। तू न्यू कर, चल, काम पे चाल। अरे यार, रहण दे आज। रहण दे, चाल। जमा जी ना करता जाण का। शाम ने टाइम तै आ जाइए। अच्छा सुन, मैं न्यू कहूँ था किमे खाण पीण खातर मंगवाणा हो ना, तो बता दिए, कदे पाछे फेर न्यू कहे, यो खाणा था, वो रह गया। कुछ ना खाणा, देख के जाइए। अरे यार, ज्यादा टेंशन ना ले। कितने साल हो गए मन्ने चलांदे ने। ठीक है, जाऊँ मैं, बाय। ठीक है। हेलो, हाँ, लिकड़ लिया है, इब तेरे हाथ में है। चौधरी साहब, कई दिन हो गए इब तो मेरी बेटी ने घाल दो इब। सब किमे नाश हो गया, वो तो गया, मेरी बेटी का के रहा फिर? चौधरी साहब, आज भी मन्ने आप घालण खातर ना बुलाए, बस आप तै एक इजाजत चाहूँ था, अगर वा दे दो तो आपकी बहुत मेहरबानी होगी। कौन सी इजाजत जी? म्हारे धोरे बच के रह है इब? चौधरी साहब, आपने तो अपनी बेटी ब्याह के अपने फर्ज निभा दिए, इब मैं भी फर्ज निभाना चाहूँ मेरी बेटी ने ब्याह का। मैं तो चौधरी साहब किमे समझ्या कोन्या, के कहो सो आप? समझण आली बात या है जी, तमने थारी बेटी ब्याह दी थी, इब या म्हारी बेटी हो रही है, अर मैं अपनी बेटी ने ब्याहना चाहूँ हूँ, मैं अपने हाथां तै कन्यादान करना चाहूँ हूँ। औरां की गलती की सजा मेरी बेटी क्यों भुगतै है? अगर संभाल रखेगी ना, तो और किते जाके भी हमने संभाल लेगी। और हम वह माँ बाप बनना चाहवां हां, जो अपनी बहू में बेटी ने ढूंढे हैं। अर या म्हारे खातर दोनों बनी है। मेरे जाए ने मेरा साथ छोड़ दिया, पर इसका यो एहसान सारी जिंदगी नहीं चुका सकूंगी। चौधरी साहब, सासू ससुरा धर्म के माँ बाप हो हैं। आप बेटी बना के ल्याए थे, आप मेरी बेटी के बारे में बुरा कोन सोचो। जो करो ना, म्हारी इजाजत से कुछ भी कर लो। चौधरी साहब। फोन बाजे तेरा। हम तो जी न्यू चाहवां हां, या जित भी रह ना। हेलो। सुखी रह। हाँ जी, कौन है? ना, मैं कोन जानता किसे मुकेश माकेश ने। हाँ, और एक कोई होगा, म्हारे कोई मुकेश कोन्या। अर तो एक्सीडेंट हो रहा, मरण दे सूं, मेरे जी में लट लाग रहा, म्हारा सही कोनी वो। हम मर जाए मेरा बेटा तो पहले। किसका फोन था? किन तै साजी हो चौधरी साहब? किसका एक्सीडेंट? कित के हॉस्पिटल में फोन था, न्यू कहते 10 दिन हो गए उसका एक्सीडेंट हो रहा, आज होश आया है। मन्ने कह दी मर जाए मेरा छोरा तो। बाबू, न्यू क्यूकर कह दी? मन्ने बता, कड़े तै फोन आया था? रीना, बात। माँ, माँ, देख, उसने एक अच्छे जीवन साथी का फर्ज ना निभाया होगा, मन्ने तो निभाण द्यो। मेरे तै तो पूछ लो मैं के चाहूँ, मेरी जिंदगी का तुम खुद फैसला लेण लाग रहे। मेरी खुशी उस गेल्या है, थारे बेटे गेल्या। और इस दुख की घड़ी में उसने मेरे साथ की जरूरत होगी, मन्ने साथ दे लेण दो, मन्ने मेरे फर्ज तै मत दूर करो। किसी बात करण लाग रही बेटा तू? अरे उसने तेरे साथ इतना कर दिया, कोई बात ना बाबू, कोई बात ना, मैं उसने इस हालत में एकला नहीं छोड़ सकती। तू चल मेरे गेल्या। चौधरी साहब। चल बाबू। मेरी खुशी उससे में बाबू। तो तेरी गेल्या बणी क्यूकर कहाणी? इतना तो बेरा होगा तन्ने। मन्ने खुद ने यकीन कोनी होंदा माँ, मेरे गेल्या इतना बड़ा धोखा। खुद आई माँ, उस छोरा के गेले पहले मेरा एक्सीडेंट करा, मोटरसाइकिल मेरी नदी में पड़ गई। उस टाइम तक मेरा सब किमे याद था। ऊपर खड़ी होकर रुक्के मारण लग रही थी, देख, इस तै प्यार करूँ हूँ मैं, अर यो है मेरा असली जीवन साथी। सब किमे मेरी आंखां के सामने होण लग रहा था माँ। फिर एकदम दीवार में मेरा सिर लाग्या पाणी का में, और मेरे तो कुछ भी समझ में कोनी आया। सीधे हॉस्पिटल में आँख खुली, डॉक्टर ने बताया माँ, 10-15 दिन तक मैं एडमिट हूँ। कौन मन्ने लेके आया है, कौन मन्ने छोड़ के आया है, कुछ भी बेरा नहीं था मन्ने। रीना याद है? आज उसकी वजह तै है तू आड़ै। एक बार कह के देख, अक रीना, तू मेरे खातर जान दे सकै है, तेरे तै वा सवाल कोना करै, जान दे देगी। अरे इसी घरबारण नसीब वाला नै मिल्या करै मुकेश। माँ, मैं तो खुशनसीब हूँ, पर या तो बदनसीब है ना माँ। इसकी जिंदगी में मैं आया, मैं इसके लायक कोनी माँ। अर लायक मैं थारे भी कोनी। मर जाण दो माँ मन्ने। क्यों आए हो मेरे धोरे? अर क्यों लेके आए मन्ने उल्टा इस घर में? बहुत गलत हो रहा माँ मेरे पे। या सजा थी मेरे खातर कि मैं मर जाऊं और मेरी लाश नै कुत्ते खावें। के बोलण लाग रहे हो आप? कुछ कोनी होण दूं मैं आपके, और ठीक हो जाओगे। बोहड़ के आपां एक नई जिंदगी की शुरुआत ना कर सकते के? सब कुछ ठीक हो जाएगा। दे है तन्ने मौका रीना एक, बसा ले इसके गेल अपना घर। के करण लाग रहे हो? देख लिया, वाए रीना है जिसने तू छोड़ के चला गया था। और जिसकी तू न्यू कह था ना कि मेरा सच्चा जीवन साथी यो है, के करया उसने तेरे साथ? इतना ही साथ था, इसे नै प्यार कह्या करो के थम? अरे इसके माँ बाप पै के बीत रही है, एक बार इनकै नै देखिए। गरीब की बेटी सताना बहुत बुरी बात हो मुकेश। तो आज मेरे समझ में आई है ना कि असली जीवन साथी तो वही है जो हर एक टाइम पे, हर एक मुसीबत में, हर एक बुरे वक्त में, अच्छे वक्त में साथ खड़ा रहे माँ। तू बार बार कहा करे ना, जीवन साथी, जीवन साथी, या असली जीवन साथी। तन्ने इसके साथ इतना करया और आज भी या तेरे साथ खड़ी है। और बाबू, या मेरी जीवन साथी है ना, तो तू तो मेरा भगवान है, जो मन्ने इस घर में दोबारा लेके आया बाबू, एक नई जिंदगी देने लग रहा है। हम कोन्या ल्याए बेटा, और ना मैं तन्ने माफ करूँगा। यो सब इस बहू की मेहरबानी है। हाँ बेटा, इब थम अपनी जिंदगी की नई शुरुआत करो। पहले मेरी बेटी ने बहुत दुख झेल लिए, इब इसकी जिंदगी में कोई दुख ना आने दिए। हाथ जोड़ के माफी मांगू मैं। बस बेटा, हाथ ना जोड़। दोबारा शिकायत का मौका नहीं दूंगा। जो पाछै होया ना, किमे भी होया, उसने भूल जा बेटा, और आगे अच्छी सोचो। देर आए, दुरुस्त आए। अरे जल्दी से रीना चाय बनाए, सारे पी के जाएं। ले माँ, लौटा ले ना, कई बार हो। जा बेटे। आजकल आप वीडियो तो सारी देख लो हो, पर चैनल ने सब्सक्राइब कोनी कर दे। नीचे यो काला काला बटन का निशान आ रहा है, इसने दबा दो। चैनल सब्सक्राइब हो जाएगा। करोगे ना?